याद होना जरूरी है। आपको बताया था, पुनः और बताना चाहूंगा। प्रेम जो है, चाहे वो भगवान श्री कृष्ण के प्रति राधा को, चाहे मीरा को श्री कृष्ण के प्रति प्रेम हो, ये प्रेम पथिक के गीत है। जो आइए, आपके बीच हम लोक रंजनी परिवार के एक बेहतरीन गीत को आपके बीच हम प्रस्तुति देते आए हैं। साथियों, आइए, वही गीत है, जब एक नायक एक नायिका के एक प्रेम जब मड़ई हाट के बेरा होथे, जेमा आनी बानी के हमर जो दीदी मन हे सौंग करथे, वो सौंग आपके बीच प्रस्तुति दे के आते हैं। मंगनी मा मांगे मया नइ मिले रे, मंगनी मा। ओकर पहली मैं कहना चाहूँ, चना वही चबाथे जेकर दांत होथे। का होथे? You are right, आप सबने सही कहा। चना वही चबाथे जेकर दांत होथे, अउ ताली वही बजाथे वो मोर डोकरी दाई, जेकर दू ठन हाथ होथे, जेकर दू ठन हाथ होथे। जोरदार ताली के संग ये मंच की प्रस्तुति आप सभी के नाम।